बिलासपुर बनत हे अपराध के गढ़। लगातार शहर म चोरी, डकैती, लूट, रेप, ड्रग्स माफिया, गांजा तस्कर मन के हौसला बुलंद हे। जिहां एक तरफ गांजा के तस्कर मन उड़ीसा ले छत्तीसगढ़ म आके गांजा खपात हे, उहें रेप अउ ड्रग्स माफिया मन भी सक्रिय दिखत हे। ये सब्बो के ऊपर लगाम लगाए बर बिलासपुर पुलिस अपन सक्रियता दिखात हुए आरोपी मन के हौसला ला लगातार पस्त करत हे अउ एक के बाद एक आरोपी मन ला बिलासपुर पुलिस अलग-अलग टीम बना के पकड़त हे। बिलासपुर पुलिस के द्वारा जो है एक नशीले पदार्थों के खिलाफ, जैसा आप लोग जान रहे हैं, कार्रवाई की जा रही है। पहले भी की गई थी, अभी भी की जा रही है, जिसमें कल चेकिंग के दौरान जो है वो मुखबिर से सूचना मिलने पर सरकंडा लोधीपारा में एक व्यक्ति है, आरोपी सुमन साहू, इससे 11 किलो गांजा बरामद हुआ है, जिसमें सरकंडा पुलिस के द्वारा एनडीपीएस एक्ट की कार्रवाई की जा रही है। इसकी कीमत लगभग अनुमानित 55,000 के लगभग कीमत है। अब बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।